जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम। हम लोग मंगने आए हैं सावन का। मंगने आ रहे हैं छत्तीसगढ़ रायपुर शहर में। मैं अमिताभ। ये देखो संगवारी, तानू बेटी बनाने वाला चीला। तो संगवारी हो, दाल मस्त बढ़िया बन चुके हे, दाल पालक तो घेटा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब स्वस्थ हो, एकदम मस्त हो। संगवारी हो, आज सवेरे सवेरे देख सकते हो हमार मेहमान ला, एकर बारे में बताहूँ बोले रहे। तो ये हरे संगवारी हो, हम मिट्ठू जेला ना ले हो, ना ही कुछ करे हो, है ना। और ये हा अपन हो क्या है, मतलब ये बात ऐसे कि अरे, शाम के 6 बजे ऐसे कुछ हरे, है ना। तो चलो सबसे पहले मिलाता हूँ, ओकर बाद फिर बताता हूँ, ठीक है। और छोटे बहुरिया रानी सब्जी बनाए के तैयारी करत हे, जो कि सब्जी में बनात हे, का बनात हे? अच्छा, कटहल के सब्जी बनात हे। ये। और छोटे दादा बेटा, छोटे बाबू ल पा हे, कौन दादा है? अभी और कुछ कुछ सब्जी बनत हे, जो कि का सब्जी बनत हे, चलो तो गौतमी जी से बात करथन। काबर कि गौतमी जी अभी बहुत ज़्यादा बिजी और महाप्रभु हनुमंत लाला के बढ़िया आरती भजन चलत हे, जो कि बहुत सुंदर ढंग से, ठीक है। और सब्जी वाले भैया है जो चिल्लावत हे, "रे सब्जी, सब्जी" के। तो ये देखो कुछ सब्जी ऐसे टाइप के बेचाथे, हमर घर डहर ठेला में आथे बेचाए बर, तो कोई भी हमन ला मतलब जरूरत रहथे, जो भी सब्जी हमन ले लेथन। और बाहर के नज़ारा सवेरे सवेरे बहुत ही सुंदर ढंग से संगवारी हो देख सकते हो, बहुत ही सुंदर ढंग से, ठीक है। तो चलो सब्जी वब्जी ले चुके हैं और अभी बनत हे भी संगवारी हो सब्जी में का, ये का हरे? दाल है, दाल और पालक, दाल पालक बनत हे संगवारी हो। दाल पालक के बाद बनही कटहल के सब्जी। और दादी जी बैठे हैं यहाँ पे मस्त आराम से बैठे हैं दादी जी बहुत दिन। और हमारे मिट्ठू जो है उड़ा गए, उड़ा के साइकिल में चले गए, ठीक है। दाल में पानी ज़्यादा हो गया क्या हो? दाल में थोड़ा सा पानी ज़्यादा हो गया संगवारी, बोला धीरे धीरे निकाले जात हे। कौन? हमारे यहाँ गौतनीन जी। और गौतनीन जी क्या बोलना चाहता है? दाल जर जही, काबर जरही हो? काली खाए हो, देखे हा? नहीं देखे हैं। तो हाँ संगवारी हो, आप मन के एक ठो बहुत सुंदर ढंग से कमेंट आ रहिस हे, जो कि कमेंट करे रहे हो सिगड़ी में संग भैया का रथे अंदर में बोल के। तो सिगड़ी के अंदर का रथे, चलो देखथन। ये देखो दाल ला उतार चुके, दाल हो चुके है सिगड़ी के अंदर में संगवारी हो। सुंदर ढंग से लकड़ी है, लकड़ी ला डाल दे हे। और ये जो दिखत ना काला काला ऐसे गोल से, वो हरे लकड़ी के भूसी जो कि मिलथे, के पैसा किलो मिलथे यार? 6, 7, 7 रुपया किलो मिलथे ये जो भूसी है ना, ये है, ठीक है। और 6 से 7 रुपये किलो में लकड़ी मिलथे जो कि दुकान से लाथन। और ये देखो, ये हरे भूसी, एमे बीच में से शीशी रख देथन। तो एक आध बार बताहूँ संगवारी हो कि एला कैसे भरथे तेला, ठीक है। तो दाल हो चुके है रेडी, अब फ्राई करे के तैयारी चलत है फिर से संगवारी हो। ओकर बाद फिर कटहल के सब्जी बनाने वाला है। तो संगवारी हो, दाल मस्त बढ़िया बन चुके है, दाल पालक तो घेटात हे, तो फ्राई करे के तैयारी चलत है अभी। तो संगवारी हो, कढ़ाई तेल डला चुके, जो कि गरम हो चुके है और फोरन के तैयारी करत है गौतनीन जी हा। ठीक। ठीक है संगवारी, तो हमर दाल में बढ़िया तड़का लग चुके हैं, ये देखो। जो कि बहुत ही सुंदर ढंग से सुगंध आवत हे तड़का के। ठीक संगवारी, मिट्ठू। तो संगवारी हो, देखो कैसे घूमत हे बाहर में बिना पिंजड़ा के, है ना, कोई पिंजड़ा नहीं, कोई कुछ नहीं। तो एती बर हमर किचन हो चुके पूरा तैयार संगवारी, दाल फ्राई बन के रेडी हो चुके। तो अभी बनाने वाला है कटहल के सब्जी बनाए के तैयारी चलत हे, ठीक है, देरानी जेठानी मिल के, जो कि मस्त बढ़िया हंसी मजाक। और ओकर बाद संगवारी हो फिर से बनने वाला है, ये देखो परवल, परवल के सब्जी बनने वाला है, जो कि हड़बड़ी हड़बड़ी करत हे, ये ले, है ना? हाँ। तो दाल फ्राई है, फिर वो है, फिर ये है, तीन तीन ठन सब्जी बना रहा है संगवारी। तो संगवारी हो, हमर कटहल के सब्जी जो है बहुत बढ़िया ढंग से भुंजा चुके है। अरे बहुरिया रानी भुंजात हे। चूर गे हवे मस्त। पानी उनी नहीं डाला? नहीं, सूखा रखबो, सूखा। सूखा भूंजी? ठीक है संगवारी, तो कटहल के सब्जी भूंजी बनत हे बढ़िया यहाँ पे हमर प्यारा से किचन में। और परवल के सब्जी भी लगभग तैयार हो गए ना पूरा? हाँ, बन गई। हमर परवल के सब्जी भी तैयार हो गए, जो कि गैस में बना दे रहिस हे, ठीक है, ये तैयार है। और कुछ परवल ला रख दिए शायद तक, थोड़ा से बचे है हमर कटहल के सब्जी। और नहा धो के हो चुके हैं रेडी, काबर कि जाना है संगवारी काम में। और मोर मिट्ठू घलोक नहा डले, आजा बेटा, ये देख। और मोर से कौआ गे, नहा दे हूँ त देख किसे मोर गुर्री गुर्री देखत नहीं आत मोर जगह ना। आ, वो देख चाबे ल धरत संगवारी हो भाई। कौआ गे, अभी नहा हो ना, तेकर सेती कौआ गे, मोर जगह आवत नहीं है। आ, आजा। तो अभी ओला घाम सेकन दे, काबर खुद जड़ा चुके हैं, ठीक है। है, बहुत व्यस्त हो गया है। हाँ, वैसे ही हाथ जोड़े के बाद। जय जोहार। हाँ, आजकल बहुत ज्यादा हो गए संगवारी, बहुत ज्यादा। और नहीं तो का? हाँ, पता नहीं, बता ना, ले ना, बता ना। अउ काहे हे करत हस? सपना हो कहा अपना ते कर पाई थी। कोन आथे? सपना था कथे, ये सपना हो कहा था। मिट्ठू नहीं, अइसने बोला। मोर नहा हो ना, तो नहा हो संगवारी, तेकर सेती मोर जगह नहीं आथे, देखथन कौटनी जी। अभी वो हा नहीं आथे, तोर जगह आजी त आजी, तोर जगह नहीं आथे, वही चाबे ल धरत हे। नहीं नहाए, वो भाई के मत नहीं आए वहाँ। वो नहा हो तेकर सेती हरे संगवारी हो, जो कि पालतू नो है, वो है ना, जहाँ तक शिकारी मन है ओला, मैं अब ओकर बारे में बतात हूँ, ठीक है, पूरा। मैं बैठ जाता हूँ यहाँ में। वो कैसे टाइप के हमर घर के सदस्य बनिस हे, हमर यहाँ के मिट्ठू हा और हमर यहाँ के मेहमान हा, तेला अब गोठ बात करथन। ओला नहीं ले हन संगवारी हो, नहीं पकड़े हन, वो हा अपन होके आए हे। मतलब शाम के बेरा रहिस हे, वही करीबन शाम के 6 बजे, 6 या 6:30 बजे हरे, जो कि मैं यहाँ घर आ चुके रहे हूँ ड्यूटी से, मतलब काम से, और घर में लेटे रहे, ओकर बाद फिर निकले हूँ। तो ये हमर यहाँ के मैडम जी और मंझली वाली बहू रानी, ये मन दोनों झन हा झाँक झाँक के आवे, काला देख के आथे बोल के ना, फिर देखत रही जगह घूमत रहे, है ना रे? मिट्ठू ला कोन पहली देखिस हे? हाँ, मंझला है। तो ये मन ह देखिस हे, तो फिर मोला बताइस हे बाद में, तब फिर मैं जाके पकड़ के लाहूँ, तो मोला दो जगह काटे गिस, ठीक है। तो हमर यहाँ मिट्ठू के नाम से 2 से 3 दिन बहुत ज़्यादा झंझट होइस हे, ओला छोड़ दे, मत पाल, पिंजड़ा में अच्छा नहीं लगे, वो है ऐसे ऐसे कि। तो अभी तक ओकर लिए मैं पिंजड़ा नहीं ले हूँ, अइसने रथे आजाद संगवारी हो, ना ही ओकर लिए पिंजड़ा है, ना ही कुछ है। और ओकर पंख ला तो पूरा उखान दे है, जो भी शिकारी पकड़े रहिस होही, और ओकर गर्दन में ऐसे फंदा के निशान है, ठीक है। तो वो सब चीज़ ला मैं हा स्क्रब करे हूँ, दवाई वगैरह लगा हूँ गला में, हल्दी वगैरह। अभी तो 2-3 दिन तो खाते नहीं रहिस ओहा, तो अभी थोड़ा से खात हे, खेलत हे, कूदत हे, लेकिन नहाए बस में नौटंकी, ठीक है। तो नहाया जाए और राधे राधे। तो संगवारी हो, हमारे घर और मेहमान आया है, राधे राधे, ठीक है। ठीक है, ठीक है, ठीक है संगवारी। तो फिर ओला वैसी टाइप के लाए रहे और अभी नहान तो फिर बहुत ज़्यादा वो बिजी है और हमारे घर मेहमान भी आए हैं, मामा मन हैं। ये दे। आहा, हो गई, ठीक। मम्मी मन गाँव के हैं, ठीक है संगवारी। तो हाय गाइस, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम। हम लोग मंगने आए हैं सावन का। मंगने आ रहे हैं छत्तीसगढ़ रायपुर शहर में, मैं अनिता गुरु के चेला, रायपुर गुरु नानक चौक से। ओके। राधे राधे। राधे राधे। जय श्री राम। जय श्री राम। देख जात, ठीक है। और आए रहिसे सवेरे आज मॉर्निंग में सब, ठीक। दे डले दान दक्षिणा। हाँ। बढ़िया। जो चले गए और तो अभी ठीक है संगवारी हो, तो आशीर्वाद दे दिए हैं और हमू मन दे चुके हैं। तो चलो ठीक है, तो संगवारी हो चलो सब चीज़ रेडी हो चुके हे। तो गौटनिन जी अभी बनावत हे फिर से नाश्ता, नाश्ता में बनात हे संगवारी हो चीला रोटी और दादा बेटा ल खिलात हे। वैसे एक ठो कमेंट आए रहिस हे संगवारी हो आप मन के, कत्तेक चीला रोटी खात हो कहिके, तो हमन ज़्यादा चीला रोटी नहीं खान, वैसे हमर घर बनते रहथे, कत्तेक वाली बातें नहीं कइसे हो। 12 महीना चीला रोटी बनथे, जो कि रोज नहीं बने, 2 दिन, 1 दिन आड़। कोनो दिन पोहा, कोनो दिन पराठा, कोनो दिन पतला रोटी, मतलब तीन चीज चूरथे। तीन से चार ठोक, मतलब नाश्ता में कुछ न कुछ बनते रहिथे संगवारी। कभी कभी मैगी बना लेथे लइका मन, मतलब कुछ न कुछ बनते रहिथे, ठीक है। तो सबसे ज़्यादा रोटी ज़्यादा, 12 महीना ये भात नहीं खाए। सबसे ज़्यादा हमन चीला रोटी बनाथन, ठीक है, काबर के चीला रोटी ला ज़्यादा पसंद करे जाथे। वैसे हमर छत्तीसगढ़ में पूरा छत्तीसगढ़िया मन ह चीला रोटी ला ज़्यादा पसंद करे जाथे, जो कि चीला रोटी अउ मुठिया रोटी दू चीज़ ला ज़्यादा पसंद करथे संगवारी हो। बाकी ओकला ढोकला, इडली उडली ये मतलब बहुत कम खाथन। देसी खाना, बढ़िया खाना, जैसे कि बोरे बासी अउ पताल के चटनी, वैसने टाइप के वाला चलथे। ठीक है संगवारी हमर मन के, तो गेट ला बंद कर देव, काबर कि गैया वैया मन तुतु मनावत हे। और दादा बेटा बढ़िया चीला के आनंद लेवत हे, देख कैसे। आहा दादा, हाय बोल दे, हाय बोल दे। और तानू बेटी देख, परवल के सब्जी संगवारी बन चुके हे। ये देख, परवल के सब्जी मस्त बढ़िया चीला के आनंद लेवत हे। और संगवारी हो अभी मेहमान आ रहिस हे, ओमन ह सावन के मंगे ला आ रहिस हे। अभी सावन आने वाला है, काबर कि झड़ी आने वाला है। तो इतना बड़े रायपुर शहर है, तो ओमन ला पूरा शहर में घूमना है और हर घर से कुछ ना कुछ दान दक्षिणा लेना है सावन के, ठीक है। और एमन ह संगवारी हो ओरिजिनली जो कि ऑटो में आथे, मतलब बहुत सारा आथे, पूरा मस्त बढ़िया गाज बाजा के साथ, मतलब ढोलक वोलक धर के। और हर साल आथे, दिवाली में आथे, है ना, दिवाली में और सावन में मात्र दो बार आथे। और जो भी देबे प्रेम से लेके चले जाथे। और यहाँ डुप्लीकेट भी बहुत सारा घूमत हे, जो कि ओमन ला देबे ना संगवारी तो ओमन नहीं धरे। जैसे कि लेडीजे मन ह मामा बन के आ जाही, मैं कई बार देखे हूँ, बहुत लुटेरा घूमथे, वैसे नहीं है। तो एमन ओरिजिनल है, है ना, एमन ह वैसे वाला नो है, एकर मन के पूरा हबे, एमन आते रहथे, एमन ले। और बाकी फेक तो बहुत सारा घूमते रहथे, जैसे ढोंगी बाबा हो गए, वैसे टाइप के मांगने वाला ढोंगी भी आथे और एकरो मन मतलब मामा वाला डुप्लीकेट भी आथे। कैसे आथे नहीं डुप्लीकेट? और मामा मन के 10-20 ला धरना नहीं है। और ऐसे मांगही जानो मानो ओरिजिनल, वही मतलब भगवान कर दे मामा। ओरिजिनल मन अभी तक वैसे नहीं कहा, मोला 100 दे, 200 दे, 500 दे, कि वो जितना भी देबे ना संगवारी हो, चुपचाप प्रेम से धर लेथे, आशीर्वाद देथे और चले जाथे। जैसे कि आप मन ह वीडियो में देखे हो अभी आइस हे, जैसे कि हमन देहन दान दक्षिणा और देहन, ओकर बाद आशीर्वाद दिस हे, गौटनिन जी ल भी दिस हे, महू ल दिस हे और सब झन ला दिस हे भाई, कहे जाए तो। और चले गए। पाँव परिस, परे हस? नहीं तो अच्छी बात है, आशीर्वाद लेना बहुत बहुत अच्छा बात है। और के पैसा दे दक्षिणा? 50 रुपया। तो 1 रुपया उधर देते, 51 कर देते। तो चलो ठीक है संगवारी, खाना पीना सब चीज है ना। हाँ? नहीं तो बात करत हे ना। और देख तानू बेटी ह करत हे ट्राई का चीज के, चीला बनाए के। देखथन चलो एकर से चीला बनथे कि नहीं बने, है ना। बस बस बस, उतना तेल काफी है। ये देखो संगवारी, तानू बेटी बनाने वाला चीला। गोल गोल घुमा घुमा, एक नंबर। तबे तो सीखबे चीला बनाए बर। ये देखो संगवारी हो, मस्त एक नंबर, अतना पान बना दिस, बहुत अच्छे बन गए एक हिसाब से, है ना। और छोटे से बने हे ये दे, काबर कि आटा भी खतम हो चुके, लास्ट चीला एकरे। और दादा बेटा एकदम टक लगा के देखा चीला ला, हाँ। ये देख, ठीक है, ठीक है संगवारी, तो ओती चलत हे हमर चीला रोटी, बढ़िया सुंदर ढंग से चलत हे, और खवई घलो चलत हे, दोनों काम चलत हे। और अभी हमन दादा बेटा के साथ हमन एती, है ना बाबू? हाँ। तो चलो ठीक है संगवारी हो, आज की वीडियो बस अतके दूर तक रखथन। वीडियो कैसा लागिस कमेंट में बताना, बढ़िया लागिस तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। मिलता है संगवारी आप मन से फिर से एक नया वीडियो में, नया दिन नया दिनचर्या के साथ। जब तक के लिए बाय बाय बोल दो। बाय बाय। ठीक है, बाय बाय करो। बाय बाय। बाय बाय संगवारी हो, ले तो बोल दे। बाय बाय संगवारी हो, ठीक है। तो मिलथन आप मन से फिर से, दादा बेटा होंगे के रोवत हे दे। ठीक है संगवारी, बाय बाय। बाय बाय वो। ठीक है।